अस्सलाम वालेकुम माय सोशल मीडिया फैमिली। उम्मीद करती हूँ कि आप सब लोग खुशबाश होंगे। कल से एक मामला, एक बहस छिड़ी हुई है जिस पे पार्ट 1 आप लोगों ने मुलाहिज़ा फरमा लिया है, जिसमें मैंने आप लोगों को बताया था कि जो असद परवेज़ खटक हैं यानी कि वीना मलिक के एक्स हस्बैंड, वो किस तरह से तड़प रहे हैं अपने बच्चों की जुदाई में। और वीना मलिक की जो ऑडियो कॉल लीक हुई है वो भी हमने आपको सुनाई, और जो उनके शौहर हैं उनका मौक़िफ़ भी हमने आपको बताया। दरअसल जिन लोगों को इस मामले का पता नहीं है, मैं छोटा सा एक उनको बताती जाऊं कि असद खटक के साथ वीना मलिक की शादी हुई थी 2013 में, और उसके बाद इनकी अलहदगी हो गई थी आज से 2 साल पहले। लेकिन बच्चों की कस्टडी का मामला जो था वो इनके बीच में सेटलमेंट के बाद ये तय हुआ था कि कुछ देर बच्चे जो हैं वो माँ के पास रहेंगे और कुछ देर बच्चे जो हैं वो बाप के पास रहेंगे। हालांकि दुबई कोर्ट ने ये फैसला दिया था बाप के हक में। दुबई कोर्ट ने बाप के हक में फैसला क्यों दिया था ये हम असद खटक से पूछेंगे, क्योंकि मोस्टली ऐसा होता है कि बच्चों की उम्र अगर 18 साल से कम है तो वो यकीनन उनकी कस्टडी माँ के पास जाती है। लेकिन असद खटक के जो बड़े संगीन किस्म के इल्ज़ामात हैं वीना मलिक के ऊपर, वो ऐसे हैं कि दिल दहला देने वाले हैं। तो चलिए आइए मैं आपको मिलवाती हूँ असद खटक से, और मैं चाहूँगी कि डायरेक्टली वो अपने सवालों के जवाब आप लोगों को खुद दें। असद खटक, वेलकम टू माय चैनल। सबसे पहले मुद्दे पर आते हैं। देखिए, आप ये कह रहे हैं कि मेरे बच्चों को वीना मलिक ने गायब कर दिया और वो दुबई हुक्काम को बताए बगैर मेरे बच्चों को लेकर पाकिस्तान आ गई हैं। लेकिन मेरा सवाल आपसे ये है कि आखिर हैं तो वो माँ ही, बच्चों को कोई नुकसान तो पहुंचा नहीं सकती। अगर वीना मलिक बच्चों को ले आई हैं, कस्टडी चाहे आपके पास है चाहे उनके पास है, तो इससे आपको क्या एतराज़ है? क्या माँ की कस्टडी बच्चों के लिए आपको गलत लगती है? आपको लगता है कि माँ के लिए वो बच्चे जो हैं वो नुकसानदेह हैं, या माँ उनको कोई नुकसान पहुंचा देगी? प्लीज़ इस बारे में कुछ बताएं। बहुत-बहुत शुक्रिया आपके इनविटेशन का। हम्म। पहली बात ये है कि मुझे कोई तकलीफ़ नहीं है या मुझे कोई प्रॉब्लम नहीं है अगर वो अच्छी माँ होती, ठीक है। मैंने ओके। बहुत मुश्किलें सही हैं इसके साथ और टू बी वेरी फ्रैंक मैं वो वाहिद बंदा तो नहीं हूँगा जिसने अपने बच्चों को पाला है, लेकिन मैं जब से बच्चे पैदा हुए मैं ही पाल रहा था। मेरा बेटा हो या बेटी हो वो मैंने ही पाले हुए हैं, अपने हाथों से मैं उनको अ, खिलाता भी था, सुलाता भी था, घुमाता भी था और अकेला मैं दुबई में असद, आपने ट्विटर पे जो अपना बयान जारी किया और आपने सोशल मीडिया से मदद भी मांगी, बड़ी अच्छी बात है। लेकिन आपने कहा कि जब आपसे पूछा गया था कि आपने पहले क्यों नहीं ये चीज़ों के बारे में बताया, अब 2 साल गुजरने के बाद आप इन चीज़ों का हाईलाइट क्यों कर रहे हैं? तो मैं भी आपसे ये जानना चाहूँगी, क्योंकि आपने अपने बयान में ये कहा था कि कुछ मौलाना हजरात और कुछ बाअसर अफराद के कहने पर आप खामोश रहे। तो आपने ऐसा क्यों किया? क्योंकि अगर आपको लगता है कि वो बाअसर अफराद या जो मौलाना हैं वो आपका मामला ही सेटलमेंट की तरफ नहीं ले जा सके, आपका मामला ही ठीक नहीं करवा सके, तो आप फिर क्यों उनके कहने पे चुप रहे? जो तो हमारे अज़ीज़ दोस्त मुलमा थे या अ, जो अल्लाह के बंदे थे, जो हमेशा हम लोग के अल्लाह के बंदों की लोग सुनते हैं। तो उन्होंने मुझे ये बोला कि बेटा ये तो वैसे भी आपके साथ नहीं रहना चाहती, तो एक्सेप्ट कर लो खुला। मैं आपको एक बात बताऊँ कि खुला जो होती है अच्छा। दुबई में आप इतना ईज़ी नहीं ले सकते। जैसे पाकिस्तान में एक मेहर आपने देना होता है, कानूनन खुला में आपने मर्द को पैसे देने होते हैं, लेकिन मैंने इससे कुछ भी नहीं लिया। यहाँ तक कि ये पहली बार इसने मुझे गालियाँ नहीं दी, ना मुझे पहली बार इसने थ्रेट दिया है। इसने मुझे में भी बड़े थ्रेट्स दिए हैं, पर इस पे एफआईआर भी काटी है मैंने। इस पे किया था जब मेरे बच्चे गायब थे, मैंने तब इसको माफ़ कर दिया, अदरवाइज़ वीना मलिक की कॉल में उन्होंने आपको जो धमकियां दी, जो हम सुन सकते हैं कि उन्होंने आपको आपकी माँ बहनों की भी धमकियां दी, तो इस बारे में आप क्या कहेंगे? मतलब माँ के बारे में, बहनों के बारे में, और ख़ास तौर पे आप इस वक्त बाहर के मुल्क में और आपकी माँ बहनें जो हैं, आपकी जो फैमिली वाले हैं वो यहाँ पाकिस्तान में हैं, तो आप क्या कहना चाहेंगे? पहले मैसेज में ही बता दिया कि गवर्नमेंट पाकिस्तान हम्म। से मेरी रिक्वेस्ट है समथिंग हैपेंड टू माय फैमिली वीना मलिक इज द रिस्पांसिबल फॉर दैट दिस इज बिकॉज शी टोटली टेल मी ओपनली उसने मुझे थ्रेट किया लेकिन खुदा ना ख्वास्ता वो ऐसी एक औरत है कि मेरे बच्चों के साथ उसने किया तो मेरी फैमिली के साथ क्या नहीं किया वो अपने बच्चों को जब किसी गैर मर्द के साथ दुबई में छोड़ सकती है महीनों महीनों असद, आपने जहाँ बहुत सारे इल्ज़ामात लगाए हैं वहाँ शायद आप ये भूल गए हैं कि वीना आखिर तो फिर भी एक माँ है।
لیکن آپ کے الزام کے مطابق، کیونکہ آپ نے کہا کہ آپ نے اپنے بچوں کو ایک غیر آدمی کے ساتھ دیکھا جن کے بارے میں آپ نہیں جانتے، اور آپ نے کہا کہ اس آدمی نے بتایا تھا کہ وہ وینا ان بچوں کو، یعنی آپ کے بچوں کو، اس آدمی کے پاس اکیلا چھوڑ کے کئی کئی مہینوں کے لیے، کئی کئی ہفتوں کے لیے غائب ہو جاتی ہیں. تو پلیز آپ بتائیے تاکہ ویورز کو پتا چلے کہ وہ آدمی کون تھا. یہ آپ دبئی میں آپ کو جو میں نے کچھ شیئر کیے دبئی کورٹ کے آرڈرز، دبئی کورٹ نے مجھے کیوں بچی دی ہے؟ کوسچن کیوں ہے؟ وہ کیوں اپنی کسی ماں سے بچی لے کے دے سکتا ہے؟ ان کے کیسز اتنے خطرناک تھے کہ انہوں نے یہ نہیں سمجھا کہ یہ ماں میرے بچوں کے لیے ٹھیک ہے. یہ مہینوں پاکستان سے باہر اچھا. رہتی تھی. دبئی میں گھر تھا ہمارا، دبئی سے باہر رہتی تھی. اس نے کیا ہوا تھا کہ میرے بچوں کو، اپنی ایک بہن تھی اس کو ویزے پہ بلا کے دبئی میں رکھا تھا، اور ساتھ میں گاؤں سے بندے کو داڑھی والا جو بھی تھا میرے بچوں کو ساتھ رکھا ہوا تھا. مجھے کچھ اس کا علم نہیں تھا. ان کے ساتھ ایک ہی اپارٹمنٹ میں رہتے تھے یہ لوگ، اپارٹمنٹ میں رہتے تھے، دو بیڈ روم کا اپارٹمنٹ تھا، ادھر ہی رہتا تھا. وہ بندہ بھی ادھر ہی سوتا تھا. وہ بندہ جاتا تھا سوئمنگ پول میں، میرے بچوں کے ساتھ نہاتا بھی تھا. نہیں بیان کر سکتے، مجھے رونا آ جائے گا کہ میں کیسے بیان کر سکتا ہوں کہ میں اتنی میں تکلیف میں اس عورت نے مجھے ڈال. میرے بچے جس کو پیار کرتا ہوں، میری بیٹی، میرا بیٹا، جو میرے بغیر رہ نہیں سکتے تھے، جو میرے ساتھ چھپک کے سوتے تھے. آپ میری سوشل میڈیا پہ لائیو ویڈیو دیکھ کے، میں دن رات ان کے ساتھ ہوتا تھا. قدرت نے میرے ساتھ ایسا عجیب سا ایک میرا ایگزام لیا ہے. اچھا، میں آپ سے یہ جاننا چاہتی ہوں اسد کہ اتنا کچھ ہو گیا. وینا نے اپنے اکثر انٹرویوز میں کہا کہ وہ مولانا طارق جمیل صاحب کی کوئی بھی بات نہیں ٹالتی. تو آپ نے مولانا صاحب سے ریکویسٹ نہیں کی کہ وہ آپ کے اس معاملے کو ذرا سیٹل کروا دیں، یا ان کی بات وہ مان لیتی؟ میں امریکہ میں تھا، میں نے اپنے بچوں کو آئی پیڈ لے کے دیا تھا. تو میں نے کہا بیٹا جب پاپا کی یاد آتی ہو نا، جب اس نے میرے بچوں سے جدا کر لیے، تو میں نے کہا جب پاپا کی یاد آؤ نا بیٹا، یہ بٹن دبانا. پاس اسکائپ نہیں ہے، وہاں پہ ایک باٹم کا ایک اپلیکیشن ہے، کلک کرتا تھا. آپ یقین نہیں کہ رات کی 3 بجے میرا 4 سال کا بیٹا مجھے کال کرتا تھا کہ پاپا ایم الون، اسکول سے میسیجز آ رہے ہیں، بیٹا تمہارا نہیں آیا اسکول، بیٹا تمہارا ایبسنٹ ہے. شارجہ امریکن اسکول میں وہ پڑھتا تھا. ٹھیک ہے، میری بیٹی چھوٹی تھی، وہ نہیں پڑھتی تھی. میں بذات اچھا. خود اپنے بچوں کو بیٹے کو اٹھاتا تھا، ریڈی کروا کے اس کا بریک فاسٹ بنا کے خود میں نیچے چھوڑتا تھا، پھر اس کو اٹھا کے لے کے آتا تھا. یہ عورت جب میرے ساتھ تھی بھی یہ سوتی رہتی تھی، کچھ ہی نہیں کرتی تھی. یہ آپ کسی سے بھی پوچھ سکتے ہیں، کسی سے بھی پوچھ سکتے ہیں. میں جب امریکہ آیا تب مجھے پتہ چلا کہ میرے بچے اکیلے. میں نے اس کو 1000 مرتبہ میسیجز کی، میرے پاس پورا ریکارڈ موجود ہے، لاسٹ 2-3 سال کا ریکارڈ موجود ہے. کیا بھیجا ہے واٹس ایپ پہ، کیا مجھے گالیاں دی ہیں. یہ تو صرف آپ نے 5% بھی نہیں دیکھا آج، 5% بھی کہ کتنے ظلم میرے ساتھ ہوئے ہیں. میں خاموش تھا کیونکہ میں ایک اچھی فیملی سے بلانگ کرتا ہوں، اور میں نہیں چاہتا تھا کہ یار میری وجہ سے بس میں نے صبر کیا. میں نے مولانا طارق جمیل صاحب کو 1000 مرتبہ بولا. میں نے مفتی نعیم صاحب اللہ ان کو جنت میں اعلیٰ مقام دے، ان کو 1000 مرتبہ بولا. تو انہوں نے مجھے بولا بیٹا صبر کرو، بیٹا صبر کرو، صبر کرو. میں صبر کرتا رہا. آج جو میرے اندر جو میں پٹ رہا ہوں تو وہ صبر ہی ہے جو میرے منہ سے نکل رہا ہے. تو سر اچھا، ایک اور بڑی امپورٹنٹ بات میں آپ سے پوچھنا چاہوں گی کہ ابھی جیسے آپ سے بات ہو رہی تھی تو آپ نے یہ بتایا تھا کہ آپ نے اپنے بچوں کو بڑے عجیب، یعنی کہ نیم برہنہ حالت میں بھی دیکھا. تو مطلب ایسی بات سن کے تو دل دہل جاتا ہے. مجھے اپنے کانوں پر یقین نہیں آ رہا تھا. میں چاہتی ہوں کہ اس وقت جتنے بھی لوگ آپ کو سن رہے ہیں آپ بتائیں کہ وہ کیا معاملہ تھا. مطلب ایک ماں اپنے بچوں کو نیم برہنہ حالت میں کس طرح ایک غیر آدمی کے ساتھ چھوڑ سکتی ہے؟ اس کو پتا تھا کہ بچے اس کو نہیں ملنے والے. جب میں امریکہ سے دبئی گیا 20 دسمبر اچھا. 2019 کو. میرے بچوں کی برتھ ڈے ہوتی 22 سپتمبر اور 23 سپتمبر میرے بیٹے اور بیٹی کی. میں جب گیا برتھ ڈے منانے، میں جب نے ڈور کھولا، میں نے ان کے گھر کا، ان کا اپارٹمنٹ کا، وینا ملک کے اپارٹمنٹ کا، تو دیکھا تو ایک داڑھی والا بندہ نکلا. میں نے کہا آپ کون ہو؟ کہتے بابا. اس کو بات نہیں آ رہی تھی. میں نے کہا آپ کون؟ اور ایز اے فادر مجھے بڑی تکلیف ہے کہ میں نے اپنے بچے کو نیم بہرانہ حالت میں دیکھا. او مائی گاڈ. میں آپ کو کیا بتاؤں، میں آپ کو کہ میری حالت کیا ہوتی ہوگی. میں ضبط کر چکا، وہ ضبط کر. میں نے دیکھا اپنے بیٹا اور بیٹی، میری بیٹی جو تھی اچھا. وہ بھی اس پہ بیٹھی ہوئی تھی صوفے کے. پہلے تو مجھے ایسے دونوں ایسے گور گور کے دیکھ رہے، جیسے سن نہیں ہوتے کہ کسی کو دیکھ لیا اپنے کو. ایسے لپٹ گئے اور رونا شروع کر دیا. اور بعد میں نے اس کو بولا میں آپ کون ہوں؟ کہتے ہیں میں آیا ہوں پاکستان سے، درندر کے ساتھ ان کے ساتھ رہتا ہوں. میں کیا کس نے بلایا آپ کو؟
कहते जी मैडम किधर है? कहता है मैडम तो जी कई दिन हो गए, 2-3 हफ्ते हो गए नहीं है। मैं कॉल करें, कहते हैं इनकी बहन है। किधर है वो बहन? बहन अंदर गई थी, पता ही नहीं चला। मैंने सूटकेस ओपन किया, अपने जो कपड़े मैं अमेरिका से लेके गया बच्चों को पहनाए। मैं उनको, तो उनकी बहन कहती कहाँ लेके जा रहे हो? मैंने कहा मैं उनको बाहर लेके जा रहा हूँ। भाई क्या शरीयत के कानून में गैर मर्द बच्चे के साथ क्या कर रहा है? रह कैसे रहा? दिया पुलिस स्टेशन दुबई में, वहाँ पे गया, ड्यूटी ऑफिसर से मिला। उन्होंने मुझे बोला कि सर आप मौके पे जाएं, वहां से हमें, क्योंकि आप मौके पे होंगे तो पुलिस आएगी। मैं गया, हाँ मौके पे आया, पुलिस वाले मेरे साथ ऊपर गए। उन्होंने बोला तुम तो ये कहते जी मैं इधर आया हूँ विजिट वीजे पे। तो कहता है आपको ये मैं भी बताऊं, जो भी कानूनन काम करता है तो वो परमानेंट उसका रेजिडेंशियल वीजा होना चाहिए। का पासपोर्ट लिया, उसका पासपोर्ट लिया, मुझे कहता है अब क्या करना है? मैं कहा मैं तो बच्चे नहीं दे सकता। मैं बिल्कुल चला ठीक गया है। बच्चे लेके, मैंने इसके ऊपर एफआईआर काट दी। नेक्स्ट डे मैंने इसके ऊपर बोला कि जो मैंने इसको कस्टडी दी थी म्यूचुअली, कोर्ट ने नहीं दी थी, मैंने दी थी। मैंने कहा मैं नहीं ले रहा, मुझे वापस करनी। केस ओपन हो गया। केस जब ओपन हो गया तो 6-4-5, ये मोहतरमा पाकिस्तान में थी, नहीं आ रही थी। बड़े इसने फोन के मुझे बच्चे दो। मैं कैसे तुम पे ट्रस्ट करूं? कैसे मैं पे तुम पे ट्रस्ट करूं? फिर मुझे कोर्ट ने बोला कि आप बच्चे इसको दे दो, क्योंकि आपने एक एग्रीमेंट किया, फाइट बाद में करना। ठीक है, मैंने बच्चे इसको दे दिए। जब मैंने इसको बच्चे दे दिए, ये मोहतरमा अपार्टमेंट से गायब। भी बहुत बार हरकतें कर चुकी है, अपार्टमेंट से गायब हो गई है। आपको जब पता था कि वीना बार बार ऐसा करती हैं, तो फिर आपने ऐसी सूरत हाल में दूसरी बार उनको बच्चे क्यों हैंड ओवर किए? मुझे कोर्ट ने बोला, हाँ जज ने बोला कि भाईजान आपने साइन किया था तो केस ओपन करो। जब, क्योंकि ऑलरेडी उसके पास एक पेपर है। दरमियान में कोर्ट ने बड़े ऑर्डर किए कि असद को बच्चों से मिलवाओ, इसने नहीं मिलवाया। 3 एफआईआर इसके ऊपर और काटे गए। नहीं मिलवा रही थी, नहीं मिलवा रही थी, नहीं मिलवा रही थी। इस तरह क्या हुआ कि मुझे इसने बच्चों से कभी 26 सितंबर से बाद मुझे इसने बच्चों से नहीं मिलवाया। मैंने आना था अमेरिका वापस, मैंने अटर्नी गवाह पुश हुए। मैं आप मीडिया में भी शो शेयर किया है। वो जो आप कोर्ट का जो ऑर्डर आप पढ़ेंगे, उसमें एक एक डेट लिखी है, एक एक चीज लिखी कि क्या हुआ, किस गवाह ने क्या बात की, किस गवाह ने क्या बात की। वो पूरा 8 पेजेस का एक कोर्ट का फैसला है। असद, एक और बहुत इम्पॉर्टेंट सवाल ये है कि इल्ज़ामात लगाना आजकल सोशल मीडिया पे बड़ा आसान हो गया है। एक दूसरे पे लफ्ज़ों की गोलाबारी लोग करते रहते हैं। क्या आपके पास इसके सबूत मौजूद हैं? ये है बच्चों की जिंदगी का सवाल, बच्चों के फ्यूचर का सवाल, बच्चों की कैरियर का सवाल। सबसे जो मैं आपको हाईलाइट करूंगा, कस्टडी को एक साइड पे रख लें। इसने जो 3 कंट्रीज की वायलेशन की है, 3 कंट्री को लड़ाने के चक्कर में अपने बच्चों को लेके दुबई से लेके भाग गई है। इसको ये नहीं पता कि डिप्लोमेटिक इसने कितना बड़ा मुश्किल में डाला है अपने मुल्क को, पाकिस्तान को। आप ये समझे कि बच्चों का नाम ईसीएल में है, दुबई के ईसीएल में। ईसीएल में नंबर है, जैसे मरियम नवाज का नाम ईसीएल में। शी कांट ट्रैवल आउट ऑफ द कंट्री। जाएगी तो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान रिस्पांस ने अमेरिकन सिटीजन को दुबई से किडनैप किया है। किस तरीके से किडनैप किया? उनका नाम इमिग्रेशन में है। मैं आपको एक फनी बात बताऊं कि दुबई की इमिग्रेशन में मेरे बच्चे दुबई में हैं, तो निकली ही नहीं है, एग्जिट ही नहीं हुआ। और मैं आपको एक क्लियर चीज बताऊं कि मेरे बच्चे पाकिस्तानी कभी नहीं थे, ना मैंने उसको पाकिस्तानी नेशनैलिटी दी, ना मैंने आईडी कार्ड बनाया। वो पाकिस्तान जब भी आए, विजिट वीजे पे आए, वो विजिट वीजा भी मैं आपको शो करवा दूंगा। 5 साल का हमने वाशिंगटन डीसी। ठीक है असद, आपका जो नैरेटिव था, आपकी जो सारी बातें थीं, वो आ गई हैं सामने और तमाम लोगों ने इस प्लेटफॉर्म से वो सुन ली हैं। और मैं अब आपका शुक्रिया अदा करना चाहूँगी कि आपने टाइम दिया, लेकिन मैं साथ ही साथ आप तमाम लोगों को, जो मेरे व्यूअर्स इस वक्त मुझे देख रहे हैं, आपके कोर्ट में ये बॉल फेंकती हूँ और आप लोगों से जानना चाहूँगी कि आप लोग क्या समझते हैं? आपको क्या लगता है कि वीना मलिक सही हैं, या आपको लगता है कि असद गलत कर रहे हैं? क्योंकि कुछ लोग ये भी कह रहे हैं कि असद भी पब्लिसिटी स्टंट करने के मास्टर हैं, और कुछ लोग कह रहे हैं कि असद पहले 2 साल खामोश रहे, लेकिन उसके बाद अब 2 साल के बाद ये दोबारा से फेम लेने के लिए, दोबारा से न्यूज़ में आने के लिए सब कर रहे हैं। जबकि वो ये कहते हैं कि वो एक बाप हैं, वो तड़प रहे हैं, और उनका ये भी कहना है कि जब एक बाप से उसके बच्चे छीन लिए जाएं तो उसके लिए दिन और रात एक बराबर हो जाते हैं। लेकिन दूसरी तरफ अगर हम लोग वीना को देखें तो ज़ाहिर बात है, उन्होंने भी बच्चों को जन्म दिया है, वो भी माँ हैं। लेकिन असद के जो ये इतने संगीन किस्म के इल्ज़ामात, असद का ये कहना
کہ انہوں نے اپنی بیوی کو کئی مرتبہ غیر آدمیوں کے ساتھ نیم برہنہ حالت میں پکڑا۔ جی ہاں، یہ ابھی انہوں نے انٹرویو میں تو نہیں کہا، لیکن ان کی بھی ایک کال ہے جو لیک ہوئی ہے، جو عن قریب انشاءاللہ میں آپ کے ساتھ شیئر کروں گی۔ اس میں انہوں نے یہ الزام لگایا ہے کہ انہوں نے وینا کو کئی بار نیم برہنہ حالت میں کسی دوسرے شخص کے ساتھ پکڑا، پھر اب وہ کہہ رہے ہیں کہ انہوں نے بچوں کو بھی نیم برہنہ حالت میں دوسرے شخص کی۔ تو یہ بہت ہی سنگین قسم کی باتیں ہیں جن پہ یقین نہیں آتا کہ ایک ماں چلو اگر غلط ہو بھی سکتی ہے تو وہ اپنے بچوں کو کس طرح اس طرف لگا سکتی ہے، اور اس کے لیے آخر کار اسد کو اپنے الزامات ثابت کرنے پڑیں گے، اور ہم چاہیں گے کہ وہ پاکستان آئیں، اس کے بعد یہاں پر فیصلہ ہوگا، کیونکہ اب یہ بات جو ہے وہ دبئی کورٹ اور امریکن کورٹ سے باہر نکل آئی ہے۔ حالانکہ اسد نے کہا ہے کہ ان کے جو بچے ہیں وہ پاکستانی نیشنل نہیں ہیں، ان کے بچوں کے پاس نیشنلٹی جو ہے وہ باہر کے ملکوں کی ہے۔ تو دیکھتے ہیں کہ یہ اونٹ کس کروٹ بیٹھتا ہے، لیکن میں یہی چاہوں گی کہ دونوں آخرکار ہیں تو ماں باپ ہی، تو ان کا معاملہ جو ہے، ان کی جو سیٹلمنٹ ہے وہ اچھے طریقے سے ہو جائے۔ تو دوستو، امید کرتی ہوں کہ آج کا یہ انٹرویو آپ کو پسند آیا ہوگا۔ میرے چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیں، ساتھ میں جو بیل آئیکن ہے اسے بھی پریس کر لیں تاکہ ٹائملی نوٹیفیکیشنز آپ تک پہنچے۔ اپنا بہت بہت خیال رکھیے گا۔ اللہ نگہبان۔